नमस्कार, जोहार, जय झारखंड और जय नागपुरी। झारखंड लोक सेवा आयोग रौरे ले एक सुनहरा मौका देवेला, गोल्डन चांस जेके कहल जाएला, कि नागपुरी भाषा और साहित्य कर माध्यम से रौरे लैंग्वेज और लिटरेचर वाला पेपर के राख सकेला। इकर में कई गो विकल्प हैं, जैसे हिंदी, अंग्रेजी, संस्कृत, उर्दू, बंगला, उड़िया कर साथ साथ झारखंडी लैंग्वेज। तो हियाँ हमरे बात करब नागपुरी खातिर, जे रौरे का विषय है नागपुरी भाषा साहित्य। तो यहाँ पर भाषा में ये आधार पर है, साहित्य में रौरे बदल सकीला के नागपुरी भाषा साहित्य कहल जाएला, तो इकर में साहित्य हो जाए नागपुरी भाषा साहित्य। तो आगामी या आवे कोला परीक्षा लागेन, एखन रौरे प्रारंभिक परीक्षा का तैयारी करत है, जेके पीटी कहल जाएला। ई परीक्षा में रौरे फर्स्ट पेपर और सेकंड पेपर, दो पेपर कर आधार पर मल्टीपल चॉइस कर माध्यम से रौरे कर परीक्षा होएला। तो ई परीक्षा में रौरे के क्वालिफाई करे है, सीट कर आधार पर number of students के छांटल जाएला। उकर बाद खासकर 15 गुना विज्ञापन चला है, फॉर्म भरत है, लेकिन आगे कर तैयारी करे के लिए एक चुनौती आहे, जे अबरिक रौरे के सीधा सीधा देल नहीं जाहे। इस चुनौती के रौरे देखेला कि नागपुरी भाषा के हमें राखब या नहीं। बात आवेला कि आयोग द्वारा कई ठो भाषा देवल जाए, उकर में कौन भाषा के हमरे राखब। तो भाषा के राखे के लिए हमरे ठेने कई ठो ऑप्शन है, लेकिन हिया बात होएला कि हमरे नागपुरी के काले राखब या दूसर भाषा के काले राखब। पहला तो रौरे कर इच्छा है, रौरे कर पहुंच है कि कौन भाषा में रौरे का पहुंच ज्यादा है। परीक्षा लागिन कोनो के राखे के बहुत आसान नखे और पिछला धम इतना जे एग्जाम हो है रौरे का पहला से लेकर 10वां तक, जेकर में सातवां मानो रौरे, सातवां, आठवां, नौवां, 10वां एक साथ होलक तो सातवां मानो, लेकिन जब एखन नेक्स्ट एग्जामिनेशन हो रौरे कर, जेकर में 11 कर बाद, तो रौरे का का होई, ई के देखे का जरूरत है। तो कहे के मतलब क्या है कि कौन भाषा के रखल जाए और नागपुरी काले। मुख्य परीक्षा में हमरे नागपुरी रखे कर बात करत थी। यह मुख्य परीक्षा हुई, मुख्य परीक्षा में नागपुरी काले। एक समय रहे जेकर में हमरे सीधा सीधा कहते रहे कि रौरे के नागपुरी रखे के चाही। एखन तक 7 एग्जामिनेशन हो जाए और 7 एग्जामिनेशन में नागपुरी कर स्थिति का है, ये बहुत बड़ बात होएला कि नागपुरी हमरे के लाभ पहुंचाई या हानि पहुंचाई। पहला से लेकर छठा परीक्षा तक नागपुरी लाभे लाभ पहुंचा है, तो केकरो नजर लाग गलक, सातवां जेपीएससी में नंबर तनिक कम आलक, number of students कर आधार पर नंबर कम आलक, सिलेक्शन कम होलक। जे सिलेक्शन कर उम्मीद हमरे 140 रखत रही, वो करीब करीब मात्र 34 का सिलेक्शन है। तो ये सिलेक्शन माने नहीं रखेला, माने रखेला कि रौरे और हमरे कहाँ है। अगर अंग्रेजी रखले हो जाते तो अंग्रेजी राखो, हिंदी रखले अगर रौरे के लागत है कि हिंदी में हो जाए तो राखो। भाषा दबाव पर नहीं। नागपुरी पहले दबाव दिल जात रहे, अब नागपुरी डेवलप कर जाए। एवोल्यूशन सिस्टम में रौरे के तनिको परेशानी हुई। हर भाषा कर हिंदी में अंग्रेजी में नंबर नहीं आवते, कई कई रौरे मनक एक विचार आवेला कि अंग्रेजी लिटरेचर, हिंदी लिटरेचर बहुत विराट है, नागपुरी लिटरेचर भी बहुत विराट है रौरे के मानक चाहिए, लेकिन इकर में तरीका है अच्छा करे कर। हर भाषा के अच्छा करे के लिए रौरे के रुचि होए के चाहिए। अगर रौरे ठिन रुचि है तब रौरे कर सकेला। नागपुरी का रुचि के कर ठिन। आज झारखंड कर बाहरे कर विद्यार्थी भी जेपीएससी में नागपुरी रखत हैं और क्वालिफाई कर जात हैं। उदाहरण जाने के चाहिए रौरे जान सकीला, जेपीएससी कर वेबसाइट में देखो, जब पद कर साथ में जिला कर चर्चा होएला कि कौन जिला का निवासी है। तब पता चलेला कि फलाना जिला का निवासी भी नागपुरी रह के सक्सेस कर जाए, सफलता कर मंजिल हो जाए। तो रौरे के चुनौती लेक चाहिए। बिना चुनौती कर कोनो तैयारी रखे और चुनौती कर बाद अभ्यास होए के चाहिए। ई अभ्यास कर माध्यम से रौरे और हमरे जुड़ सकीला, चुनौती के साथ अभ्यास में। तो स्थिति ये है कि परीक्षा के तैयारी केकर माध्यम से। रौरे देखा थे कि नागपुरी के कर वास्ते हम डॉक्टर सुधीर कुमार राय रौरे कर बीच में मुखातिब है। हम अपन फोन नंबर भी हेल्पलाइन वास्ते दे ही, 9431327380। लेकिन हम फोन बहुत कम उठाईला, व्यस्तता रहेला। बहुत क्रिटिकल पोजीशन में जब रौरे के कोई परेशानी होते, कोई चीज के समझे के प्रयास करत ही और नहीं होते, तब एक्सपर्ट एडवाइस वास्ते रौरे फोन कर सकीला। पढ़े के लागिन हिया विजय स्टडी सर्कल का सेंटर जो है, रौरे ले एक प्लेटफॉर्म तैयार करे कि विजय स्टडी सेंटर कर माध्यम से या विजय स्टडी सर्कल कर माध्यम से हमरे आगे बढ़ सकीला। तो बात ये होएला कि नागपुरी भाषा कर चुनौती रौरे लेब, तब हमार साथ जुड़ब। तो इस चुनौती लेक ले हम और रौरे एक साथ एक मंच पे आवब। ई धारणा कर साथ, ई विचार कर साथ हम रौरे ठिन मुखातिब आहे। हमार परिचय रौरे बहुत दिन से नहीं जानत हो या बहुत जाने का जरूरत नहीं पड़ रहे, लेकिन अब रौरे अगर नया स्टूडेंट्स I, परीक्षा ले संकल्प ले रही कि हमके नागपुरी रखे खाए, तब हमार जरूरत पड़ी रौरे कर। आज नागपुरी के हम घर घर तक पहुंचाए दे ही सीजीएल कर माध्यम से और वहे माध्यम से रौरे नागपुरी के कर पढ़ाई करे के वास्ते आगे भी आए सकीला। स्थिति का है कि नागपुरी लिंगुआ फ्रेंका का रूप में रहे, राजभाषा का रूप में रहे, संपर्क भाषा का रूप में रहे। नागवंशी राज परंपरा में राजभाषा रहलक, झारखंड कर सदान मनक मातृभाषा रहे यह आहे और साथे साथ झारखंड कर बाहरे कर आदमी मन ले संपर्क भाषा के रूप में आहे। तो हम और रौरे सीधा सीधा विजय स्टडी कर सर्कल कर मंच से जुड़ब और नागपुरी भाषा कर माध्यम से रौरे कर चुनौती जे बनत है, उकर प्रयास करब। तो झारखंड लोक सेवा एक मौका दे है और वो मौका कर आधार पर हम और रौरे इकर में आगे बढ़ब। तो ये जो नागपुरी भाषा साहित्य है, ये जो नागपुरी है, आज ई कोनो नया भाषा के रूप में नखे, बल्कि पुरना भाषा के रूप में है। लगभग 2000 साल से ये भाषा रौरे और हमरे के बीच में आहे। रौरे कर पूरा परिवार, पूरा पूर्वज कोनो न कोनो रूप में नागपुरी में जुड़ होबे। अगर मातृभाषा के रूप में नहीं जुड़ हैं, तो संपर्क भाषा के रूप में जुड़ होबे। झारखंड के जोड़े वाला भाषा नागपुरी मानल जाएला। आदिवासी और सदान संस्कृति कर जीवन रस से निकल के ये भाषा हमारे बीच में आहे। तो ये भाषा विकास का डहर के बढ़ात है। विदेश से अवल ईसाई मिशनरी मन भी नागपुरी के स्वीकार कर लें और बाइबल कर प्रचार प्रसार ले अनुवाद के रूप में या सृजनात्मक साहित्य के रूप में इकर से जोड़ लें। पिछला पीटी अगर दे हो, तो ओकर में क्वेश्चन रहे कि यीशु चरित चिंतामणि नामक किताब केकर द्वारा लिखल जाहे। तो पीटी में जब सवाल आवेला, तब ये भाषा कर महत्व के रौरे कर और बढ़ जाएला कि अगर ढंग से पढ़ब, तो पीटी में चार पांच सवाल नागपुरी बैकग्राउंड से पूछल जाएला। तो ये चार पांच सवाल है, उके जाने के लिए रौरे के ध्यान देख के जरूरत है कि रौरे के आत्मा इकर माध्यम से आगे बढ़ सकेला। तो हम और रौरे नागपुरी कर चुनौती के साकार करब, संघर्ष करब, अभ्यास करब और आगे बढ़ब। बिना अभ्यास कर विजय प्राप्त नखे। एकदम सीधा सीधा कहल जाए, तो रौरे एक स्टेटिस्टिक्स का डाटा निकलाइला कि नागपुरी में सिलेक्शन का रेशियो है। पिछला दम नागपुरी में नंबर नहीं मिले। ई बात कर एक भ्रम फैलाल जाए कि पिछला दम नागपुरी का नंबर नहीं मिले, लेकिन हमरे यहाँ। वो बात न के। नागपुरी का नंबर नहीं मिले ई कहे का जरूरत न के, बल्कि नागपुरी में ज्यादा नंबर मिले इसन हमरे जानेला। ई के जाने कर पीछे लॉजिक का है कि नागपुरी पहला जेपीएससी नंबर 1, फर्स्ट पहला जेपीएससी, जखन नागपुरी पढ़वैया कोई नहीं रहे, तो फर्स्ट जेपीएससी में मात्र दो सिलेक्शन रहे। दूसरा जेपीएससी में, सेकंड में 13 रहे। तीसरा जेपीएससी में 48 रहे। चौथा जेपीएससी में 38 रहे। पांचवा में 73 रहे। छठा में 79, 89 रहे, 89 रहे और सातवां जेपीएससी में 34 आहे। तो अगर इतना सिलेक्शन रहे देखा थी, सब ये नागपुरी के आधार पर, ये नागपुरी के आधार पर है। तो हमरे के यह देखे चाहिए कि नागपुरी कोनो कमजोर भाषा न के, बल्कि नागपुरी वो भाषा है जे रोरे और हमके आगे बढ़ाई। काले बढ़ाई? हमरे कर जीवन कर साथ में नागपुरी जुड़ल है। अखरा संस्कृति के आधार पर हमरे कर संस्कृति है, समाज है, ऐतिहासिकता है, धार्मिक भावना है और साहित्यिक विकास है। तो रौरे के है साहित्यिक विकास कर आधार पर नागपुरी से जुड़े है और अपन कैरियर के संवारे है। अंग्रेजी में, हिंदी में या दूसर अन्य भाषा में जे स्कोप नखे, उकर से ज्यादा स्कोप नागपुरी में है। एकाध हम नजर लग जाएला केकरो या बहुत उतावला हो जाए ना, दूसर भाषा वाला मन भी कभी कभी सेंधमारी कर लेवे ना, या कहो कि नागपुरी कर बुरा समय रहे एक समय कि सिलेक्शन जहां 100 से ऊपर हो चाह तक हुआ सिलेक्शन कम होलक, लेकिन फिर भी रिजल्ट है। हजारीबाग के क्षेत्र का आदमी आसानी से रिजल्ट दिलें, जे हमरे बीच में नागपुरी के क्षेत्र नहीं मानल जाएला। तो सवाल उठेला कि दूसर के रिजल्ट से रौरे के कोई मतलब नखे, रौरे के अपन रिजल्ट से मतलब है और अपन रिजल्ट वास्ते हमरे के सीधा सीधा चुनौती लेकर जरूरत है। ये चुनौती, चैलेंज, ये चैलेंज लेकर जरूरत है कि हम अच्छा का लखे करब। तो अच्छा करे के लिए भाषा और साहित्य कर डेप्थ चाहिए और लेखन शैली चाहिए, राइटिंग स्किल चाहिए। जब तक रौरे का राइटिंग स्किल बहुत अच्छा नहीं होई, रौरे आगे नहीं बढ़ सकेला। काले नहीं बढ़ सकेला कि नंबर तो कुछ भी मिल सकेला। रौरे के जेपीएससी के बारे पता हुई कि कभी कभी हिंदी में भी 3 नंबर, अंग्रेजी में भी 12 नंबर, 6 नंबर मिल है, तो नागपुरी में भी नंबर कम हो सकेला। इकर में कोनो खास बात न के, हो सकेला। विद्यार्थी का तैयारी कौन लेवल पे होएला, उके देखल जाएला। उके दूर करे कर हमरे ठन का प्रयास है? सब्जेक्ट मैटर कर साथ साथ हमरे सीधा सीधा प्रैक्टिस सेट में जाइला। मॉडल क्वेश्चन आंसर कर प्रैक्टिस यहाँ क्लासरूम में संभव है और लगातार प्रैक्टिस संभव है। 10 से लेकर 25 मॉक टेस्ट रउए के देख कर जरूरत पड़ेला, तब रउरे निश्चित रूप से पारंगत हो जाइला। जब रउरे के हिये पता चल जाए क्लासरूम में कि हमार नंबर कितना आवत है, हमके कितना मेहनत करे का जरूरत है, तो तुरंत पता चल जाए कि रउरे के और का करे है। तो एवैल्यूएशन सिस्टम के सीखे। रउरे अब स्टूडेंट्स नखी, बल्कि प्रोफेशनल स्टूडेंट्स I और प्रोफेशनल स्टूडेंट्स का मतलब होएला कि अपन बारे ज्यादा सतर्क रहे, गलती ना हो इकर ले। अब गलती ना हो इकर ले रउरे ठेने पहला हिंदी और अंग्रेजी क्वालिफाइंग है। हिंदी, अंग्रेजी इकर में रउरे के क्वालिफाई करे है, क्वालिफाई करे है रउरे के। तो एक अन्य पेपर रउरे का लैंग्वेज लिटरेचर होएला। इकरे में हमरे बात करीला, लैंग्वेज लिटरेचर में का होए चाहिए। तो कोई भी पेपर के लो, कोई जरूरी नखे कि नागपुरी के लो, लेकिन नागपुरी रौरे कर पहुंच तक है, रौरे कर माध्यम तक है, रौरे कर जीवटता और संघर्षता कर साथ ही आगे बढ़े। जीवटता काले कि रौरे अखरा संस्कृति में नागपुरी के देखत ही, बाजार हाट में देखत ही, नागपुरी सिनेमा देखत ही, नागपुरी में कलाकारिता देखत ही, मधु मंसूरी, मुकुंद नायक, लाल रणविजय नाथ शाहदेव, गिरधारी राम गंजो, ई मन के देखत ही, जेकर। सामूहिक योगदान से, व्यक्तिगत योगदान तो है, जेकर सामूहिक योगदान भी देखल जाए तो नागपुरी संस्कृति के आगे बढ़ाए कर काम कर रहे। नागपुरी झारखंड में लीडिंग रोल में रहेला। कोई भी राजनीतिक कार्यक्रम हुई तो सांस्कृतिक कार्यक्रम के रूप में नागपुरी गीत और नाच प्रस्तुत करल जाएला। कोई भी बड़ महोत्सव मनाल जात है तो नागपुरी आवी, तो नागपुरी रोचकता कर साथ है और नागपुरी और हम इकर से जुड़ल है। रौरे के ये जानकारी होए के चाहिए कि हम कौन है। हम बताली अपन बारे कि हम सुधीर कुमार राय, पीएचडी कर ली, तब एकर में डॉक्टर का पदवी लागलक। डॉक्टर के रूप में हमरे देख ले, लेकिन ये डॉक्टर का लखे मिल है, ओके भी देखो। Department of Tribal Regional Language, TRL, Tribal Regional Language में हम थर्ड बैच का टॉपर रहे, थर्ड बैच का टॉपर। ओकर बाद हिंदी में थर्ड टॉपर रहे, थर्ड टॉपर 89 में। ओकर बाद जेआरएफ मिललक यूजीसी से। 95 में, 98 में पीएचडी के डिग्री मिललक। तब से नागपुरी से जुड़ल है। लगभग 5 साल कॉलेज में पढ़ाई कर मौका मिललक, लगभग 14 साल यूनिवर्सिटी में पढ़ाई कर मौका मिललक। फिर Expert in Tribal Regional Language के रूप में काम करे का मौका मिललक झारखंड शिक्षा परियोजना में। और यहाँ जेपीसी के तैयारी 2005 से होते, तो जेपीसी में 2005 से लागल है, फर्स्ट जेपीसी से, जे रौरे कर मार्गदर्शन करे कर माध्यम बनेला। अनुभव, इतना दिन कर अनुभव, शैक्षणिक योग्यता और पढ़ाई ले डेडिकेशन। रौरे के पता हो चाहिए कि हम नागपुरी में पैल ही, नागपुरी में बाढ़ ही, नागपुरी में जियब और नागपुरी ले समर्पित होए के आगे बढ़ब। जे काम भाषा आंदोलन के माध्यम से होएला, उके एकला हम एक संस्थान कर माध्यम से, हम एक संस्थान भी चलाइला जेकर नाम है झारखंडी भाषा संस्थान, झारखंडी भाषा संस्थान। इकर उद्देश्य है कि पहले तो भाषा कर विकास और दूसर है नौकरी में योगदान। रौरे नागपुरी कर माध्यम से नौकरी लो, रौरे मुंडारी, संथाली हो, खड़िया, कुड़ुख, कोई भी भाषा में हमर से हेल्प ले सकीला। बहुत सारा लड़का के मार्गदर्शन करे के जरूरत पड़लक, उनके मोटिवेट करे का जरूरत पड़लक। पीजी लेवल पर पढ़ाते पढ़ाते इतना अनुभव है कि राइटिंग स्किल के का लखे बढ़ाल जाए, ई बात सामने आवेला। तो नागपुरी हमेशा कोऑर्डिनेट करेला रौरे के काले कि रौरे इकर में सरलता से, सहजता से, मधुरता कर साथ और बिना डर भय कर साथ जब रौरे का तैयारी अपन आहे तो नंबर का कमी का जरूरत नखे। कई रौरे नहीं कह सकेला कि नंबर कम आलक। जे नंबर कम आलक कर रोना रोवत हैं, उमनक स्थिति के देखो, का उमन चुनौती लेवे ना, का उमन अभ्यास करत हैं, का उमन उतना परिश्रम करत हैं जेकर आधार पर कमीशन कर तैयारी होएला। सब्जेक्ट राख ले ले फायदा नखे। रौरे 18-20 साल हिंदी और अंग्रेजी पढ़ी और लगभग 6 महीना, साल भर अगर नागपुरी पढ़त ही तो रौरे कर आउटपुट का होए चाहिए, उके भी ध्यान देखो। तो हमरे जी जान से मेहनत करेला। मेहनत करे का तरीका है चरणबद्ध। सब्जेक्ट पर कमांड करे के लिए भाषा का जानकारी का होई, उकर बारे बात करेला। संरचनात्मक विशेषता भाषा का होएला, उकर बारे बात करेला, जेके व्याकरण कहल जाएला। उकर बाद लोक साहित्य का डेवलपमेंट, शिष्ट साहित्य का डेवलपमेंट और कवि परिचय कर तरीका, कवि परिचय के लिखे कर तरीका, ई सब करल बाद स्किल डेवलपमेंट आवेला, जेकर में निबंध लिखे, संक्षेपण, अनुवाद, सप्रसंग व्याख्या, ये सारा बात यहाँ देखल जाएला। तब रौरे की बात सामने आवेला कि रौरे वो आधार पे का लखे करब। तो कहे कर मतलब यह है कि नागपुरी के आगे बढ़ाए के लिए। हम लागल है रौरे साथ जुड़ो। रौरे कहिला कि भाई, कोचिंग इंस्टीट्यूट में चाहे कहीं भी कोई संस्थान में पढ़ले पैसा लागेला। सरकार भी बात के जानेला कि पैसा लागेला। सरकार भी कई गो योजना बनाते कि जेकर में कोचिंग जाए कोला विद्यार्थी मन के मॉनिटरिंग, सपोर्ट करे के लिए तैयार है, चाहे वो बिहार गवर्नमेंट का बात हो, चाहे झारखंड गवर्नमेंट का। झारखंड गवर्नमेंट तो अब रौरे ले वरदान बन के आए है कि रौरे के शिक्षा लागेन कई गो विकल्प खोल दे है। मारंगम के जयपाल सिंह योजना है, तो यहाँ अन्य अलग अलग योजना मन है, गुरुजी क्रेडिट कार्ड योजना वगैरह है। तो वो एक विषय वस्तु है कि रौरे के सपोर्ट करे। रौरे का मुख्य काम का है कि रौरे अपन परीक्षा ले सजग होए के तैयारी करो। अगर रौरे ठिन सजगता है तो रौरे बहुत आसानी से आगे बढ़ब, इसन हमर विचार है। रौरे कहिला या कह चाहब कि आखिर कौन सा चुनौती लेखा है हमरे के? जे आदमी नागपुरी नहीं जानेला, का वो रह सकेला? जब ये बात के सोचेला तो हमर ठिन जे डाटा है, ओकर आधार पर और देखिला या हम कहिला कि झारखंड में कोनो क्षेत्र कर विद्यार्थी नागपुरी रह के सफलता लेवत हैं। बिहार कर विद्यार्थी भी लेवत हैं और अन्य क्षेत्र का विद्यार्थी भी लेवत हैं। अब तो बंगाल का विद्यार्थी मन भी नागपुरी पढ़े के लायक है। नागपुरी लिंगुआ फ्रेंका है। बंगला जाना थी, उड़िया जाना थी, मैथिली, भोजपुरी, मगही जाना थी, तो नागपुरी से बहुत निकट का संबंध हो जाते रौरे कर। और रौरे के चेंज का करे है? टोन के चेंज करे है। भाषा में तो एक कहावत है, 3 कोस में बदले बानी, 7 कोस में बदले पानी। नहीं, हाँ, 3 कोस में बदले पानी, बदले पानी और 7 कोस में बदले बानी। बदले वाणी। तो ये जो कहावत है, इके अगर और चरितार्थ करत है तो दुनिया में हर भाषा कर बोली रूप अलग अलग है, टोन अलग अलग है। भोजपुरी, मगही, मैथिली कर आधार पर जो टोन अलग है, उके भी रौरे देख सकेला। तो आज समर्पित होए के रौरे ठिन हम आही कि नागपुरी के आगे बढ़ाए कर संकल्प लो, नागपुरी के माध्यम से आगे बढ़ो। अगर रौरे आर्यन लैंग्वेज जाना थे, हिंदी, उर्दू, संस्कृत, बंगला, उड़िया, मैथिली, भोजपुरी, मगही, खोरठा, कुरमाली, पचपरगनिया, तो नागपुरी भी जाना थे। नागपुरी सबकर मदर टंग है झारखंडी लैंग्वेज कर, खासकर को झारखंडी लैंग्वेज कर जे अन्य क्षेत्रीय भाषा कहल जाएला, जेकर में खोरठा, कुरमाली, पचपरगनिया है, उकर मदर लैंग्वेज सदानी भाषा रहे, जेके और औरे सदानी भाषा कहिला। जब अपन के सदान मानीला तो सदान मनक भाषा सदाने, सदान मनक भाषा सदाने इके देखत ही। तो इस सदानी भाषा के रूप में अगर हमरे देखत ही, तब सामने आवी कि नागपुरी भी सदानी भाषा है के जे लगभग 2000 साल से हमारे बीच चलते आवत है। तो हमरे के संस्कृति, हमरे के विरासत, हमरे कर धार्मिक कर्मकांड, हमरे का जातीय व्यवस्था, रीति रिवाज सब इकरे से जुड़ल है और यही चीज पढ़े के लिए मिलेला। पहला कवि रघुनाथ नृपति 17 शताब्दी में आवे ना, तब से लेकर आज तक कर कवि में से तीन कवि, चार कवि रौरे कर परीक्षा कर विषय बने ना। प्राचीन काल कर एक कवि, मध्य काल कर दो कवि और आधुनिक काल कर दो कवि, पांच कवि परीक्षा कर विषय वस्तु ले उपयोगी हैं, जेकर में से तीन से चार सवाल रौरे के लिखे के पड़ी। पहला सवाल 7 नंबर का भी हो सकेला, जे 2 हो सकेला या 3 हो सकेला और 20 नंबर कर एक सवाल या दो सवाल अभी कवि परिचय से। तो कवि परिचय में भी रौरे अपन बात के राख सकेला। अपन बात के करे का जरूरत है, वो आधार पर रौरे के देखे का जरूरत है। भाषा के तैयारी करे के लिए रौरे के का जाने के चाहिए? हर भाषा कर विस्तृत अध्ययन करेला भाषा विज्ञान। ये भाषा विज्ञान हर भाषा कर विस्तृत अध्ययन करेला भाषा विज्ञान। इकर माध्यम से जाओ, भाषा विज्ञान में का होएला? ऐतिहासिक भाषा विज्ञान, उत्पत्ति विकास पर, ध्वनि विज्ञान, शब्द विज्ञान, वाक्य विज्ञान, अर्थ विज्ञान, शैली विज्ञान, लिपि विज्ञान, कोश विज्ञान वगैरह वगैरह। भाषा कर संरचनात्मक विशेषता के जाने का जरूरत होएला, जेकरे आधार पर हमरे कोनो भाषा कर ध्वनि, शब्द और वाक्य के देखेला। ये तीन चीज के देखेला, ध्वनि, शब्द, वाक्य। इकरे आधार पर भाषा विज्ञान का विरासत सामने आई कि नागपुरी में भाषा का ध्वनि संबंधी विशेषता क्या है, शब्द संबंधी विशेषता क्या है, वाक्य संरचना का विशेषता क्या है। पिछला क्वेश्चन उठाए के देखब तो वाक्य संरचना पे क्वेश्चन पूछल जाहे। ओकर बाद सीधा व्याकरण आवेला। व्याकरण भी भाषा विज्ञान का एक पार्ट है। अभी व्याकरण में कौन कौन? संज्ञा, सर्वनाम, विशेषण, काल, क्रिया, कारक, वचन, लिंग, क्रिया विशेषण वगैरह वगैरह, क्रिया विशेषण और साथ में व्याकरण परंपरा या व्याकरण इतिहास, इन विषय है रौरे का व्याकरण कर। लेकिन इकरे में भाषा उद्भव विकास के जोड़ ले थे, उद्भव विकास के, आर्य भाषा से संबंध, आर्य भाषा से संबंध और लिपि समस्या, और लिपि समस्या जोड़ ले थे। तो रौरे कर सीधा सीधा काम हो जाए। लगभग 40 नंबर का सवाल, 35 से 40 नंबर का सवाल देख ले। ये विषय है जो रौरे कर 10वां क्लास कर आसपास कर स्टैंडर्ड है। रौरे संज्ञा, सर्वनाम, विशेषण, काल, क्रिया, कारक वगैरह पढ़त थी हिंदी में या अंग्रेजी में, तो नागपुरी में का लखे ई बात के नहीं जानब, इके भी नागपुरी में जाने कर बात है, जान सकेला और अपन काम कर सकेला। अब ई व्याकरण मनक आधार पर रौरे कर तरीका आगे बढ़े। उकर बाद क्या बनत है, बचत है रौरे कर लोक साहित्य। लोक साहित्य इकर में का पढ़े है? परिभाषा, परिभाषा, प्रकार, विशेषता, ये देखे का जरूरत है। परिभाषा, प्रकार, विशेषता। उकर बाद का देखे का जरूरत है? वर्गीकरण। ये थ्योरेटिकल पार्ट है लोक साहित्य का। वर्गीकरण में रौरे के लोकगीत ये जाने के चाहिए, लोक कथा ये जाने के है और लोक सुभाषित, लोक सुभाषित ये जाने का जरूरत है। इकर में 5 भाग हैं: मुहावरा, मुहावरा, लोकोक्ति, पहेली, मंत्र और बालगीत। पिछला क्वेश्चन देखो बालगीत से भरल है, 20 नंबर का सवाल बालगीत में रहे। तो हिया से रोड़े कर 40 नंबर का सवाल, 40 से 50 नंबर का सवाल यहाँ से हो सकेला। मान के चलो 40 नंबर का सवाल होई। तो पढ़े का तरीका यहाँ है, रोड़े के जाने के चाहिए। नागपुरी में एक से एक मुहावरा, कहावत वगैरह है, पहेली है। तो एक सेगमेंट में मुहावरा और लोकोक्ति रौरे ले इंपोर्टेंट है, कोई ना कोई सवाल बने वो आधार पर रौरे के देखे का जरूरत है। अब ये लोक साहित्य कर बाद अगर रौरे के कोई विशेष नागपुरी लिटरेचर पर मन करत है तो सबसे विस्तृत सिलेबस अभी रौरे कर शिष्ट साहित्य में, जेके रौरे मौलिक साहित्य भी कहेला, शिष्ट साहित्य। अब इकर में क्या है? पद्य है। पहला पद में गीत, कविता, खंड काव्य और महाकाव्य, खंड काव्य और महाकाव्य, गीत, कविता, खंड काव्य, महाकाव्य, ये देखे है। इकर पर काव्य प्रवृत्ति, विकास, परिचय वगैरह वगैरह। ओकर बाद कवि परिचय, ये भाग सबसे इंपोर्टेंट भाग है। अब रौरे कर यहाँ पर आवेला खंड काव्य, महाकाव्य। यहाँ पर सवाल पिछला धम महाकाव्य पर रहे, कोनो एक महाकाव्य अविनाशी घासी या सीधा सीधा रामायणी सीतायन। खंड काव्य कह है तो इकर डेवलपमेंट के जाने के चाहिए, जे हिस्ट्री के नियर डेटा सामने आवे, कौन कौन खंड काव्य, कौन कौन महाकाव्य, कौन गीत और कविता का संकलन। तो हिया से रोरे कर सवाल आवी ज्यादातर। उकर बाद गद्य साहित्य में आ जाओ। ई गद्य साहित्य में सवाल कहां से बनेला? निबंध, कहने, नाटक, उपन्यास, आलोचना, वगैरह वगैरह से सामने आई। तो इतना सा बात रौड़े के जाने की जरूरत है कि हम यहाँ नागपुरी पद्य और गद्य में कितना काम करब। यह रौरे का सबसे बड़ सिलेबस का पार्ट होएला कि इकर आधार पर रौरे के काम करे का जरूरत है, रौरे काम करेला। तो यहाँ जितना काम करब, जितना कहब, ये इंटरेस्ट का विषय है। निबंध में कौन निबंधकार अच्छा है, कौन कौन निबंध का किताब है, कहानी में कौन कहानीकार अच्छा है, कौन कौन कहानी किताब है, नाटक में भी वह है, उपन्यास में भी है, आलोचना है और अन्य। तो इतना सा रोरे अगर देखत थी तो सबसे बड़ सेगमेंट्स यह शिष्ट साहित्य है, जिकर में रोरे कर 60 से लेकर 80 नंबर तक कर सवाल पूछल जाएला। रोरे अपन सुविधा कर आधार पर कम और बेसी बनाए सकेला, सबके बनाए कर जरूरत रखे। तो चुनौती ये है ज्यादा पढ़े कर, और डर भी ये है कि पढ़त थी तो समझत थी कि नहीं। कवि परिचय में बहुत बात समझे का जरूरत नहीं होएला। ये कवि परिचय में रोरे का 40 नंबर 33 नंबर का सवाल ही आ जाएला। मान लो 3 क्वेश्चन 7 तिया 21 और एक क्वेश्चन 20 नंबर कर, तो 41 नंबर का सवाल हो जाए। तो इकरे में क्लिक कर ले, ज्यादा नंबर आवेला। रोरे के आधार पे तैयारी करे का जरूरत है। अब इकर बाद रोरे का बाँचत है का, अगर रोरे ठन रचना लिखे कर कौशल है तो इके कहल जाएला कौशल विकास, स्किल डेवलपमेंट, कौशल विकास ये है जे रौरेले एक तरह से कंपलसरी हो जाएला। कहीं शॉर्ट नोट्स के रूप में आवेला, कहीं निबंध के रूप में आवेला, उ रूप में भी उके देखल जाएला कि उके हमरे कौन रूप में देखब वाली बात है। तो इकर में देखे कर का है कौशल विकास में रौरे का देखा थी इकर में देखिए ला अनुवाद, अनुवाद देखेला। उकर बाद अनुवाद कर बाद का आवेला रोरे ठेन अनुवाद कर बाद आवी संक्षेपण, उकर बाद आवी निबंध, उकर बाद आवी सप्रसंग व्याख्या। जे पिछला दुई जेपीएससी से पूछल नहीं जाते इकर ले बन के ओरा किताब रहे जे एखन तक यूज नहीं हो है। जब से ये किताब का बन के ओरा 2 फाइनल होए एखन तक यूज नहीं होए तो इके छोड़ सकेला। ओकर बाद एक आवेला अपठित अंश, अपठित अंश ई आवेला। अब इतना में रौरे ठेन स्किल डेवलपमेंट है, रौरे का लखे इके आगे पूरा करब। रौरे के पूरा करे के लिए अपन प्रतिभा के दिखाए है अनुवाद हिंदी से नागपुरी में। अगर नागपुरी से हिंदी में करे होई तो कठिनाई होई, लेकिन जब नागपुरी से हिंदी में करत ही तो कठिनाई, हिंदी से नागपुरी में करत ही तो कठिनाई न के, उकर टेक्निक है, वो टेक्निक के फॉलो करे के जरूरत है। अब संक्षेपण, 1/3 जे पैराग्राफ देवल जाए, उके 1/3 के रूप में बांट के इके करल जाएला। बचपन से निबंध लिखते आवत ही तो निबंध कर वास्ते रौरे ठेने विकल्प है। ई निबंध पहले से पता हो जाएला कि कौन कौन निबंध रौरे ले पूछल जाए, तो वो आधार पर रौरे देख सकेला। सब प्रसंग व्याख्या, अगर मान लो ई नहीं पूछल जाते तो हानि है, पूछल जाए तो रौरे आसानी से एक आगे बना सकेला। और अपठित अंश, जिके अनसीन पैसेज कहल जाएला, कभी ई 20 नंबर का क्वेश्चन भी बन जाए, मात्र तीन लाइन लिख के 7-7 नंबर कर, तो कभी कभी कठिनाई होएला कि पूछते हैं सवाल तो नंबर नहीं मिलेला। उकर भी ध्यान रखे का जरूरत पड़ेला कि नंबर नहीं मिलते, लेकिन मेहनत करे का जरूरत है, नंबर मिली। अब यह स्किल डेवलपमेंट में अगर ओरे पारंगत है तो हिये रोरे कर नंबर बढ़ी। एक करीब करीब अनुवाद 7 नंबर, संक्षेपण 7 नंबर, निबंध 10 नंबर, सप्रसंग व्याख्या 14 नंबर, अपठित अंश भी 7 नंबर, तो ई रोरे कर इतना सा मार्क्स, 7 या 21 और 10 31 और 10 41 और 4 45 नंबर का सवाल अगर रौरे यहाँ आराम से बनाते तो रौरे के नंबर जरूरत से ज्यादा, 60% से अधिक मिले कर संभावना अपने आप हो जाएगा। इकरे उपयोग करके, इकर उपयोग और व्याकरण कर उपयोग करके रौरे 80 नंबर का सवाल बनाती, जेकर में से 60 से 70 नंबर तक बहुत आसानी से आवेला। फिर जे 70 नंबर बाचत है, उकर में 40 नंबर भी ले लानो तो 70 और 40 110 नंबर ओरे करावी। रोरे मन में या बहुत स्टूडेंट्स में ये भ्रम है कि 130 का ले नहीं आवी, 120 का ले नहीं आवी। 60% नंबर कोनो भी भाषा ले महत्वपूर्ण है। अगर ज्यादा मिलत है तो उकर में रौरे कर प्रतिभा, राइटिंग स्किल भी देखल जाएला, कंटेंट कर प्रस्तुति का लखे कही रही, ई बात भी सामने आवेला, से चलते रोरे के जाने के चाहिए। अब इस सब वास्ते अगर रौरे कर हिया अगर दिक्कत है कौशल विकास में, तब रौरे कर सपोर्ट करे के लिए मार्केट में का चाहिए, मार्केट से रौरे का कौन कौन किताब चाहिए? तो पहला तो नागपुरी पर कमांड रखे के लिए नागपुरी कर मानक व्याकरण। नागपुरी कर मानक व्याकरण एक किताब आवी रौरेले इंपोर्टेंट है। उकर बाद दूसर किताब है आधुनिक नागपुरी भाषा और साहित्य, ये किताब है। एकर अलावे भी कई किताब हैं जे रौरे के चाहिए। ये दोनों किताब हमार द्वारा लिखल जाए। हमार द्वारा लिखल जाए। अगर ये किताब के मिले में कहीं दिक्कत हुई तो रौरे ई फोन नंबर कर इस्तेमाल कर सकेला किताब वास्ते, 9431327380। ये किताब अगर रौरे चाहब तो ये दोनों किताब रौरे के यह सेंटर में अवेलेबल हो जाए कंसेशन रेट में। इकर अलावे अगर कोई दूसर किताब का जरूरत है, तब रौरे ले नागपुरी काव्य कुंज। नागपुरी काव्य कुंज, यह कवि परिचय ले ये किताब सबसे अच्छा है। उकर बाद कोई और दूसरा किताब होई तो वो किताब है बन केवरा। तो बन केवरा भाग 2 जो है, उके पुरना एडिशन के चाहिए, नया एडिशन नहीं। उकर में नया एडिशन में चार छह गो आर्टिकल के बदल दे हैं, तो उकर से रौरे का सवाल नहीं आवी। काले कि जब सिलेबस बन रहे उससे खने पुरना एडिशन रहे, तो सिलेबस में चेंज नहीं होके चाहिए, से आधार पर रौरे के पुरना देखे के चाहिए। इकर अलावे एक दो किताब और हैं, लेकिन वो किताब मन बहुत काम कर चीज न है। रौरे के जाने के चाहिए कि ई आधार पर रौरे के देख सकेला वाली बात है। तो कहे कर मतलब क्या है कि सपोर्ट करे के लिए विजय स्टडी सर्कल कर मंच रौरे ठेने आहे, रौरे उकर फायदा उठाओ। हिया लगातार क्लास होएला, परीक्षा कर पहले सारा सिलेबस कंप्लीट होएला। और आज तो रौरे मन डिमांड है कि नोट्स का होए, नोट्स मिली के नहीं। क्लास में हर तरह का नोट्स संभव है, रौरे के मेहनत करवा देवल जाएला, चाहे ऑनलाइन क्लास हो, चाहे ऑफलाइन क्लास हो। ऑफलाइन क्लास पढ़े कर अच्छा माध्यम है, लेकिन जब रौरे दूर आई, झारखंड से या रांची से बाहर है, टाइम नखे, टाइम कर स्कर्सिटी हो जाएला कि हमरे टाइम नखे, का लखे तैयारी करब, तब रौरे के ऑनलाइन जुड़े के चाहिए। ऑनलाइन और ऑफलाइन में कोई अंतर नखे। जे क्लास ऑफलाइन चलेला, वह क्लास ऑनलाइन चलेला। दोनों में एक ही चीज है, खाली सामने रौरे रही के क्वेश्चन नहीं पूछत थी। क्वेश्चन पूछे के चाहब तो वो भी हो सकेला, उकर भी तरीका है। बीच बीच में लाइव सेशन होएला, रौरे के टाइम बताल जाए, रौरे के आधार पर आई। फिर अगर रौरे के नोट्स का दिक्कत है कि डेवलपमेंट नहीं होते, नोट्स हो चाहिए, तो ई किताब में भरल है, ई किताब में भरल है, दुयो किताब में नोट्स है, जेकर रौरे देख सकेला, विषय बना सकेला। परीक्षा का तैयारी क्लासरूम का तैयारी है, चाहे ऑनलाइन हो, चाहे ऑफलाइन हो। रौरे के सारा नोट्स लिखाए देवल जाएला, लिखे का प्रैक्टिस है। कहल जाएला कि बिना अभ्यास कर रौरे आगे नहीं बढ़ सकेला, बिना अभ्यास कर आगे नहीं बढ़ सकेला। विद्वान मन से, जो मोटिवेटर मन से है, तो वो मन से सुनो कि अभ्यास एक चीज है। जब शुरू में कलम चलेला तो हाथ कापेला कि गलत तो नहीं लिखती, लेकिन लिखते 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 वो अभ्यास रोड़े के पारंगत कर दे। सचिन तेंदुलकर के, महेंद्र सिंह धोनी के, चाहे दुनिया कर कोई भी खिलाड़ी के अभ्यास करे पड़ेला। एक ही दिन खेली तो सेंचुरी नहीं मारी, जीरो में भी आउट आउट हो सकेला, लेकिन जब सेंचुरी मारे के बात आवेला तो ओकर ले इवन बॉलर के चुन के प्रैक्टिस करे ना कि ई बॉलर ई आधार पर खासियत रखेला, तो ओके देखे के चाहिए। सचिन तेंदुलकर भी जीरो में आउट हो हैं, रोहित शर्मा भी जीरो में आउट हो हैं, महेंद्र सिंह धोनी भी जीरो में आउट हो हैं, लेकिन ब्रांड नेम तो बनले, उनकर पीछे प्रैक्टिस है। रौरे का प्रैक्टिस मजबूत हुई। रौरे मार्केट कर आधार पर अपन ध्यान रखो। मार्केट कर आधार पर मतलब प्रोफेशनल स्टूडेंट्स I, ऊकर आधार पर ध्यान रखे के चाहिए। प्रोफेशनल स्टूडेंट्स कह के मतलब है कि गलती कर संभावना ना होए, इकर पर विचार करे के जरूरत पड़ेला। कोई भी गलती अगर होते तो रौरे के समय रहते सुधरा सकेला। तो ये जे मंच है विजय स्टडी सर्कल कर, हिया का जे टीम भावना है, हिया का जे मिशन है विजयी भाव कर, वो रौरे का साक्षात काम आवे। तो हिया से कितना लड़का मन निकलना है और निकलते रहबे, बशर्ते पढ़ाई कर ललक होए के चाहिए। पढ़ाई एक भूख है, जे परीक्षा कर बाद भी अपन के स्ट्रोंग रखेला कि हम इतना जानते हैं। तो यहां पर जानते हैं नहीं, बल्कि लिख के दिखाते हैं। रौरे कर आईना कॉपी होएला। रौरे जे ई कॉपी में लिखल परीक्षा लिखीला, ई कॉपी में एक रौरे का आईना होएला। इकर में का है, इकर अनुमान रौरे के टेस्ट कर पीरियड से हो जाए चाहिए। रौरे जब टेस्ट लेवेला, हमरे जब टेस्ट लेवेला, तो रौरे के पता हो जाए चाहिए कि रौरे टेस्ट में का परफॉर्म करत है। तो एक्सपर्ट एडवाइस यह होएला कि रौरे के और हमरे के परीक्षा कर माध्यम से जाए कर जरूरत है, मॉक टेस्ट कर माध्यम से जाए कर जरूरत है, लेकिन मॉक टेस्ट में आए से पहले विषय वस्तु के गंभीरता पूर्वक देखो। हर परीक्षार्थी कर लक्ष्य होएला कि उचित समय पर उचित प्रस्तुति करल जाए, मतलब एक टाइम फ्रेम में तैयारी होए के चाहिए। परीक्षा कितनो दूर होए, उकर से कोई मतलब न खे, कितनो जल्दी हो, उकर से कोई मतलब न खे, माइंड सेट होए के चाहिए। एखन रौरे का माइंड सेट है कि 17 मार्च के परीक्षा हो ही नहीं। बहुत आदमी का सवाल आवेला या इंक्वायरी आवेला कि हो जाएगा ना परीक्षा? अरे भाई मेरे, हो जाएगा या नहीं हो जाएगा, ये आपको सोचने की जरूरत नहीं है। आपने फॉर्म भर दिया, मान के चलिए हो जाएगा। मैं तो मानता हूं कि इलेक्शन के बाद ही पीटी होगा, लेकिन मेरे मानने से नहीं, सिस्टम के मानने से देखिए, कमीशन क्या मानती है। कमीशन जब 17 को डेट दे दी तो आपके पास विकल्प नहीं है, आप 17 मानिए, आपको फायदा मिलेगा। अब फरवरी में हो, मार्च में हो, अप्रैल में हो, मई में हो और भी आगे हो, उससे कोई फर्क नहीं पड़ता है। जितना जल्दी होगा, आपकी तैयारी उतनी मजबूत पहले से होनी चाहिए। कमीशन का विद्यार्थी परीक्षा का डेट आने के बाद नहीं पढ़ता, परीक्षा के पहले से पढ़ता है। जब अगर आप पहले से पढ़ रहे हैं तो पीटी में डरने की संभावना नहीं होती, क्योंकि उसका एक लेवल है, आप उस लेवल को छूते हैं। कट ऑफ मार्क्स क्या होगा, इस कैटेगरी का क्या होगा, उसका क्या होगा, ईडब्ल्यूएस का क्या होगा। आप कहीं भी जाइए, आप देखिए कि 65% अगर आप बना लेते हैं तो आप सुरक्षित हैं जनरल कैटेगरी में। तो उसी आसपास में ईडब्ल्यूएस भी होना चाहिए, ओबीसी का भी आरक्षण उसी आधार पर आना चाहिए। उसके बाद आप देखिए कि 58% अगर आप बना लेते हैं तो एसटी में भी सुरक्षित हैं। कभी कभी 2-4% आगे नीचे, आगे ऊपर होता है, लेकिन आपको मेहनत करने की जरूरत है। आप मेहनत कीजिए। नागपुरी ठीक से पढ़ने से लगभग लगभग 7 से 10 सवाल आपको नागपुरी बैकग्राउंड से पूछे जाते हैं पीटी में भी। अब आपको जो झारखंडी बुक है, राइटर हैं, हिंदी के राइटर हैं, वो सब उसी में आएगा। स्पोर्ट्स झारखंड का विषय है, झारखंडी लोग हॉकी खेल रहे हैं। आप देख रहे हैं कि यहां पर वर्ल्ड लेवल के टूर्नामेंट हो रहे हैं मोराबादी में। हमारे यहां वर्ल्ड लेवल के प्लेयर हो गए हैं। हमारे यहां कई तीरंदाज हो गए हैं जिनको पद्मश्री पुरस्कार मिल रहा है। तो क्वेश्चन तो वहां से बनेंगे ना। किसको क्वेश्चन, कौन सा क्वेश्चन संगीत के क्षेत्र में, नृत्य के क्षेत्र में मिल रहा है या कौन सा अवार्ड मिल रहा है, ये सब जानेंगे तो आपका होगा। तो मेरे कहने का मतलब है कि नागपुरी में हम लोग यह देखते हैं कि आपका कौशल विकास, आप किस तरह से अभ्यास कर रहे हैं, उस पर निर्भर करता है। पढ़ तो रहे हैं, कोई भी इंस्टीट्यूट आपको थोप नहीं सकती। आपके अंदर की प्रतिभा खुद रिकॉग्नाइज होते होते चलती है, आप उसको रिफाइन करते चलते हैं, आगे बढ़ते हैं। तो नागपुरी का मैं एक समर्पित सिपाही हूं, नागपुरी के लिए जीता हूं और आगे भी नागपुरी के लिए ही जीऊंगा और मरूंगा भी तो नागपुरी के लिए। नागपुरी भाषा के अपलिफ्ट करने के लिए मैं पिछले 35 साल से लगा हुआ हूं। मैंने कई का पीएचडी लिखा जो गैरकानूनी था, फिर भी लिखा, क्योंकि वही पीएचडी आज मुझे रिकॉग्नाइज करती है कि आप हर क्षेत्र में काम कर सकते हैं। मैं मुंडारी में भी लिखा, खोरठा में भी लिखा, कुड़ुख में भी प्रयास किया। तो ये जो प्रयास करने का स्वस्थ मानसिकता क्या है कि नागपुरी झारखंड सरकार की then है। नागपुरी नहीं बल्कि कई भाषाएं, उन भाषाओं के माध्यम से हम आगे बढ़ेंगे। तो जब तक जेपीएससी हमें मल्टीलिंगुअल एजुकेशन के माध्यम से, मतलब स्थानीय भाषाओं के माध्यम से, राइट टू एजुकेशन के माध्यम से प्रमोट कर रही है, तब तक आप नागपुरी के साथ जुड़िए या नागपुरी जैसी अन्य भाषाओं के साथ जुड़िए। आप यह मत कहिए कि नागपुरी में किसका नंबर कम आया, किसका नंबर अधिक आया, यह नहीं। बंगाल का विद्यार्थी नागपुरी में नंबर ले रहा है, बिहार का विद्यार्थी लेके आ रहा है, तो आप गुमला सिमडेगा में रहकर, लोहरदगा में रह के कहते हैं कि नंबर नहीं आएगा। अपनी गिरेबान को झांकिए। नागपुरी पिछले बार सारे सवाल आपके पहुंच के थे, इस बार भी सारे सवाल पहुंच के आएंगे। तो लिखने में दम होना चाहिए, स्किल डेवलपमेंट होना चाहिए। लिखने में दम क्या होगा? भाषा, जब भी आप लिखते हैं तो भाषा सही रूप में होना चाहिए। प्रेजेंटेशन, प्रस्तुति जिसको आप कहते हैं, यह प्रस्तुति डिजाइन में होना चाहिए। आज हमारे बीच में मैनेजमेंट के लोग, मेडिकल के लोग, IT sector के लोग रिजल्ट ले जा रहे हैं। बीआईटी सिंदरी वाले पिछले बार बहुत रिजल्ट ले गए। तो क्या होता है कि पढ़ने का तरीका बदलना पड़ता है। सामान्य स्टूडेंट्स की तरह नहीं बल्कि प्रोफेशनल स्टूडेंट्स की तरह पढ़िए, आपका मार्ग प्रशस्त होगा। नागपुरी लीडिंग रोल में रही है, रहेगी और आगे भी रहेगी और वो कहीं भी हिंदी और अंग्रेजी से कमजोर नहीं है। तो निर्भर करता है क्या कि आप रोमांचक स्थिति में आकर अपने आधार पर अपनी भाषा की तैयारी कीजिए। इसमें कठिनाई नहीं है बल्कि यहां पर सहूलियत है। यह सहूलियत इसलिए है कि हम और आप फैमिलियर होके जुड़ते हैं नागपुरी के साथ। जो आदमी समर्पित हो गया, उसको नागपुरी में दिक्कत नहीं है। मैंने भोजपुरी वाले को, मैथिली वाले को, मगही वाले को, बंगला वाले को नागपुरी बोलना सिखा दिया। लिखना तो सिखा दिया, बोलना भी सिखा दिया और आज वो भी हमारे बीच में जोहार कहते हैं। वह भी हमारे बीच में नागपुरी को लेकर कहते हैं कि हनुमान सिंह हमारे अच्छे कवि में से हैं, घासीराम अच्छे कवि में से हैं। तो ये तब होता है कि जब उसकी गहराई पता हो। तो कहने का मतलब यह है कि चुनौती लेते हुए समर्पित भाव से अगर आप लगते हैं तो नागपुरी हमारे लिए रोल मॉडल सब्जेक्ट है। इस रोल मॉडल के लिए विजय स्टडी सर्कल। आपके पास में सुविधाओं का अंबार लेके आती है, आपकी तैयारी के लिए प्लेटफॉर्म उपलब्ध कराती है। आप इस प्लेटफॉर्म से जुड़िए, अपनी भाषा के प्रति समर्पित होइए और जो काम करना चाहते हैं, वो कीजिए। देर सवेर सबको लाभ पहुंचा है। अभी तक इसकी संख्या दिनों दिन बढ़ते जा रही है। इसकी संख्या कभी भी निराशाजनक स्थिति में नहीं रही है। कुछ लोग कहते हैं कि भाई, हमारा रिजल्ट नहीं हो पाया। उनको अपने गिरेबान में झांकना चाहिए। मैं खुल्लम खुल्ला कहता हूं कि अगर वो लिखने में ठीक है तो रिजल्ट होगा। कभी कभार ऐसा होता है कि कोई सब्जेक्ट बूम कर जाता है, कम लिखकर भी अधिक नंबर नागपुरी में भी मिलते रहे हैं। तो हमेशा ऐसा नहीं होता है। आपको अपना पैरामीटर पढ़ने का सेट करना चाहिए। क्लासरूम के बाहर 1 घंटा का तैयारी काफी होता है। एक दिन में अगर आप 1 घंटा दे रहे हैं तो सप्ताह में 7 घंटा दे रहे हैं। आप यह समझ लीजिए कि 4 सप्ताह है, 28 घंटा दे रहे हैं या 30 घंटा दे रहे हैं। मुझे 30 घंटा नहीं चाहिए, मुझे 15 से 20 घंटा चाहिए एक महीने में, वही काफी है। विषय वस्तु कठिन नहीं होता, उसको सोचने, समझने, मनन करने की चिंता है और लिटरेचर तो अंदर से निकलती है, आपके अंदर से। यह जो हमारे हृदय में है, लिटरेचर को कहा जाता है कि संप्रेषण कला है, अनुभूति का प्रकाशन है। यह अनुभूति आपके अंदर में कूट कूट के भरी हुई है। थोड़ा आर्टिस्टिक तो बनिए, बात को सहज ढंग से कहने का कोशिश कीजिए। दबाव में नहीं, सहज ढंग से कहने का कोशिश कीजिए। ह्यूमरियस शब्द में कहिए, देखिए कैसे हो जाता है। जो भी विषय वस्तु होता है, वह कभी भी बहुत कठिन नहीं होता। लिटरेचर का विद्यार्थी दूसरे जगह भी नंबर ले लाता है। तो चलिए, मैं एक बार फिर आपसे निवेदन करता हूं, जुहार करता हूं। नागपुरी अंकदायी सब्जेक्ट रहा है, रहेगा। अपवाद में कभी कभी ऐसे लोग आ जाते हैं कि जिससे थोड़ा सा भुगतना पड़ा, लेकिन ये मुफ्त का नंबर नहीं है, आपके मेहनत का नंबर है। आप मेहनत के आधार पर नागपुरी को आगे बढ़ाएंगे, नागपुरी आगे बढ़ेगी। आप नहीं तो कोई और। यह नागपुरी अपना रास्ता खुद बना चुकी है। पिछले जेपीएससी में अगर हम लोग देखें तो निराशाजनक थोड़ा था, बहुत नहीं था। लोग, झारखंड के दूर दराज के इलाके के लोग नागपुरी में रिजल्ट दे दिए तो उसकी प्रसन्नता मुझे है। आप सेंट्रल रांची में रहकर भी अगर रिजल्ट नहीं दे पा रहे हैं, मतलब आपके परफॉर्मेंस पर कहीं ना कहीं प्रश्न चिन्ह लगता है। मैं आपके लगन को, मेहनत को सलाम करता हूं। ऐसा नहीं कर सकता हूं कि आपने कमजोर मेहनत किया। किसी कारणवश ऐसा रहा। अब जो कारण है, आप मुझसे बेहतर जानते हैं। जिसने कॉन्स्पिरेसी किया, वो अब इस दुनिया में नहीं है। अब एक नई दुनिया हमें फिर से बनाने की जरूरत है। तो दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है। हम दूध और छाछ दोनों में समानता लाएंगे, कहां किसकी जरूरत है। तो चलिए, नागपुरी आपको मदद करे, नागपुरी आगे बढ़ाए और हमारे घर परिवार का भविष्य को सुरक्षित करे। जब झारखंड है तो नागपुरी है, नागपुरी है तो जेपीएससी है। चलिए, जोहार, नागपुरी को सलाम। नागपुरी आपका कैरियर बिल्डिंग सब्जेक्ट है, मैं ऐसा मानता हूं, क्योंकि मैं इससे 35 सालों से जुड़ा हुआ हूं। धन्यवाद, फिर मिलेंगे आपसे।